और भरपूर ड्रामा पैकेज हवे फिल्म में। एक यूट्यूबर ह जब बड़े पर्दा में आथे तो का कुछ अंतर रहिथे? आप मन बताओ। अंतर तो थोड़ा रहिथे, काबर कि यूट्यूब में वहाँ ओमन खुद बनाथे तो मतलब कोई टोकने वाला नहीं है, तो अपन हिसाब से ओमन बनाथे। चाहे इमोशनल हो, ओला ग्लिसरीन लगाए के जरूरत नहीं पड़े। आपके जो लेखन के जो प्रक्रिया रही, मतलब का प्रोसेस आप फॉलो करते हो अपन स्क्रीन प्ले तैयार करे? कि अपन अगर थिएटर में आहू तो खुश होके निकलहू, पूरा फुल पैसा वसूल मूवी है। संगवारी हो, नमस्कार, जय जोहार। मोर नाम है तेजेश्वर साहू। आप मन देखत हो एसडी फिल्म मीडिया। और मोर साथ बहुत ही सुघर निर्देशक हमारे बीच मौजूद है, उत्तम तिवारी सर हमारे साथ में है। सर, हमारे चैनल में आपके बहुत बहुत स्वागत है। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। और आज बहुत ही खास मौका है, आपके पिक्चर के प्रेस कॉन्फ्रेंस, साथ में मीटअप के आयोजन है। सर, का पिक्चर के नाम है, अपन मुख से अपन दर्शक ला बताओ। संगवारी हो, हमर मूवी का नाम है तोर संग मया लागे। ये श्री महल सिनेमा भटगांव शिवरीनारायण के मूवी हरे, जेकर मन के दूसरा मूवी हरे। एक पहली ससुराल आय रहिस हे 2022 में, जी। कोरोना काल में रिलीज होइस, ओकर बाद भी अच्छा मया दुलार आप मन के मिले रहिस हे। जी। और ये वो टीम के दूसरा मूवी हरे, और मोर तो 13वां मूवी हरे। 12 मूवी एकर पहली बना चुके हैं, 13वां मूवी हरे। जी। और ये मा छत्तीसगढ़ के सुप्रसिद्ध चेहरा पकलू पचासी, सुप्रसिद्ध यूट्यूबर है, जी। वो हीरो है। और जैसे ओकर यूट्यूब में आप मन मया दुलार देथव, वैसने ये फिल्म में भी दुहू। और एक बार देखहू तो आप मन ला खुद लगही कि नहीं, हम पब्लिक ले भेजन। और बहुत अच्छा मूवी बने है। छत्तीसगढ़ के सुप्रसिद्ध हीरोइन, वहाँ के सीरियल के प्रसिद्ध अभिनेत्री हिरणमयी दास जी, उड़ीसा के, वो है एमा हीरोइन है। जी। तो अच्छा अच्छा छत्तीसगढ़ के नामी नामी कलाकार मन ये मूवी हवे और भरपूर ड्रामा पैकेज हवे फिल्म में। आप ला भरपूर एक्शन मिलही, रोमांस मिलही, लड़ाई झगड़ा से हीरो हीरोइन के प्यार मोहब्बत शुरू होथे, लड़ाई झगड़ा शुरू होथे, प्यार मोहब्बत बदलथे और एक अच्छा संदेश है, भरपूर कॉमेडी है मूवी में, एक्शन है, पारिवारिक ड्रामा है, इमोशन है, सब चीज है। बहुत अच्छा अच्छा गीत संगीत है, गीत संगीत मन हिट हो ही गए, देखे हो। जी। नैना कोर ले मारे मोला बान, कम से कम 40-50 हजार ओकर ये रील बन चुके हैं, 13 लाख व्यू चल रहे हैं और बाकी गाना मन के भी अच्छा व्यूज आते हैं सब गाना के। सर, एकरे से जुड़े एक प्रश्न ये रही कि जैसे पकलू पचासी यूट्यूब में बहुत ही अच्छा अभिनय भी करथे, जी। साथ में वीडियो बनाथे, हाँ। तो जब एक यूट्यूबर है अपन लिखे हुए स्क्रिप्ट में काम करथे, ओकर साथ हाँ। फिर जब आप जैसे कलाकार निर्देशक जी बहुत, हाँ, समय से पिक्चर बनात हो, तो का कुछ एक यूट्यूबर है जब बड़े पर्दा में आथे तो का कुछ अंतर रहिथे? आप मन बताओ। अंतर तो थोड़ा रहिथे, काबर कि यूट्यूब में वहाँ ओमन खुद बनाथे तो मतलब कोई टोकने वाला नहीं है, तो अपन हिसाब से ओमन बनाथे। जी, जी। और अच्छा बनाथे, तभी पब्लिक पसंद करथे। अगर पकलू पचासी के प्रोजेक्ट अच्छा नहीं बनतिस तो पब्लिक पसंद नहीं करतिस। जी। अच्छा बनथे ओकरे कारण पसंद करथे, लेकिन ओखर मन के अपन टेक्निक है, ओमन अपन टेक्निक में काम करथे। फिल्म के अलग टेक्निक होथे, तो हमन वो फिल्म के टेक्निक में ओला ढाले ल पड़थे। ओमन आर्टिस्ट तो है ही वो बहुत अच्छा, तभे पब्लिक ला खुश कर पाथे। जी। तो ओला हमला अपन मेथड में काम कराए लगथे और बहुत बढ़िया काम करे। जी। पकलू भाई ले जिसे बतान वो बिल्कुल एक्सेप्ट करे, वो चीज ला करे और एक बार में नहीं, दो बार में, तीन बार में वो चीज ओके होए। और हिरणमयी तो बहुत टैलेंटेड आर्टिस्ट है, जी। वहाँ के सीरियल के प्रसिद्ध अभिनेत्री, उड़ीसा के फिल्म के, और बहुत जबरदस्त आर्टिस्ट। वो जब आइस हे ये मूवी में तो ओला हिंदी बोले नहीं आत रही। अच्छा। छत्तीसगढ़ी दूर के बात है। अरे। लेकिन ओला हम जब समझान, ओकर बाद ओला थोड़ा देर में, मेरे को आधा घंटा टाइम दीजिए, आधा आधा पेज के ला वन टेक ओके कर दे। अरे वाह। तो वैसन टैलेंटेड एक्ट्रेस, हाँ, टैलेंटेड एक्ट्रेस मैं बहुत कम देखे हूँ कि छत्तीसगढ़ी में वो बोल दे फ्लो में, ओखर कारण रीटेक नहीं होत रही। अच्छा। दूसर कलाकार मन के कारण भले रीटेक होती। हिरणमयी है बहुत टैलेंटेड आर्टिस्ट, तो बहुत एक एक चीज में ओखर चेहरा के भाव, हाव भाव, जी। बहुत बढ़िया डांस, बहुत बढ़िया एक्टिंग, चाहे इमोशनल हो, ओला ग्लिसरीन लगाए के जरूरत नहीं पड़त रही, इमोशनल होती सीन तो, अच्छा, टप ले आंसू, बिना ग्लिसरीन के हाँ, आंसू के टपक जाए, ऐसे आर्टिस्ट है। सर, एक क्वेश्चन जो मैं सोचा था कि जब आपसे मिलूँ तब पूछूं कि आपके जो लेखन के जो प्रक्रिया रहिस हे, मतलब जी, जी। स्टोरी से, मतलब, हाँ, पहला कॉन्सेप्ट आ गए, फिर स्टोरी, फिर स्क्रीन प्ले में, फिर डायलॉग, मतलब का प्रोसेस आप फॉलो करते हो अपन स्क्रीन प्ले तैयार करे बर? हाँ, वैसे ये मूवी में तो हमारे दिलीप कौशिक भाई के लिखे हुए, वो मिल के हमन करे हन साथ में काम, लेकिन लगभग स्क्रिप्ट में ओकरे मेहनत है। और जब आप अपन तैयारी और मैं अपन तैयारी करता हूँ तो मैं पहली एक सब्जेक्ट चुनता हूँ कि मोला का सब्जेक्ट में फिल्म बनाना है। जी। वो सब्जेक्ट ले एक लाइन लेके, हाँ, ओला धीरे धीरे विस्तार करता हूँ, ओके। है ना? काबर कि एक फिल्म जो होथे, वो का होथे, जैसे एक मोती के माला है, है ना? तो मोती के माला जौन होथे, ओमा मान लो 80 ठन मनका है, 80 माला है। तो 80 माला के बीच बीच में अउ एक खूबसूरत खूबसूरत मनका, बड़े बड़े मोती रहिथे। तो वो चीज मन ला गुथे जाथे। जी। तो मनका मनका है, गाना होगे, बीच बीच में गाना, बीच बीच में कॉमेडी, हाँ। बीच बीच में एक्शन, जेन ह फिल्म के खूबसूरती ल बढ़ाथे। लेकिन वो ऐसे सिस्टमेटिक ढंग से आगे बढ़ाना कि एक माला में जब बीच बीच में चार चार मोती के बाद, पांच पांच मोती के बाद ऐसे गीत आए, हाँ। ड्रामा आए, है ना, और कुछ कुछ एक्शन आए, तो वो खूबसूरती बढ़थे। और बीच में एमेर लॉकेट रहिथे, हाँ। लॉकेट ह का है, इंटरवल है। अच्छा। तो ऐसे जगह में इंटरवल होना चाहिए कि एकदम खूबसूरत लगे, आगे का हो, हाँ। है ना। जैसे लॉकेट है कि, हाँ। एक मध्यस्थ के रोल करथे, हाँ। तो वैसी खूबसूरती के साथ। माला एती आहे, हाँ, लॉकेट और आगे, हाँ, फिर ओकर बाद जाथे और जाके अंतिम में पहला वाले माला से मिल जाथे। अरे वाह। तो ओकर अर्थ ये है कि स्टोरी जहाँ से शुरू हुआ, हाँ। वहाँ पे उस स्टोरी का, उस कथानक पे एंड होना चाहिए। हाँ, हाँ। ये एक सब्जेक्ट है फिल्म बनाए के, हमन वही मेथड पे काम करथन, वही आधार पे फिल्म बहुत बनाए। अच्छा तरीका से आप मन एग्जांपल देके, जी, जी, माला के, जी। बता दो कि जो नया मन अगर कहानी लिखना चाहथे तो, बिल्कुल, मतलब एकर से सीख मिली। तो सर, हाँ। आपसे बातचीत करके बहुत अच्छा लगथे, जी। लेकिन समय के अभाव के कारण आपके पिक्चर जो है, ओकर बर हमन बहुत बहुत बधाई देवत हन। आपके पूरा टीम ला हमर तरफ से बहुत बहुत बधाई देवत हन। सर, ये पिक्चर कब रिलीज होने वाला है, ऑडियंस मन ला बता दो। संगवारी हो, हमर फिल्म 11 जुलाई के रिलीज होथे छत्तीसगढ़ के सबो सिनेमाघर में। आप मन के मया दुलार चाही और मोर विश्वास है और आप मन से दावा भी करत हूँ, समझो कि पकलू पचासी और हिरणमयी दास के ये मूवी तोर संग मया लागे आप मन ला भरपूर मनोरंजन दिही, मनोरंजन के साथ साथ कुछ सीख भी दिही, है ना। एमा भरपूर ड्रामा है, प्यार मोहब्बत है, लड़ाई झगड़ा है, एक्शन है, कॉमेडी है, भरपूर कॉमेडी है, पारिवारिक ड्रामा है, इमोशनल है, और ओकर बाद अच्छा अच्छा मधुर गीत संगीत है। ओकर बाद एक बहुत अच्छा सब्जेक्ट है, नशा उन्मूलन ऊपर एक अच्छा, आज नशा में गिरफ्त होत जात पब्लिक, तो यंग जनरेशन, तो ओकर से मुक्ति बर एक अच्छा सीख है। तो आप मन निराश नहीं हो, और मोला उम्मीद है कि आप मन अगर थिएटर में आहू तो खुश होके निकलहू। पूरा फुल पैसा वसूल मूवी है और मधुर गीत संगीत है, सब कुछ है। और आप जाहू निकल के तो 50 झन ला भेजहू, हमर दावा है। तो संगवारी हो, 11 जुलाई को आप मन ला आना है और सर के साथ बातचीत कैसे लगिस, एला कमेंट बॉक्स में बताओ। और ऐसने ही खबर बर, ऐसने मूवी रिव्यूज बर, ऐसने इंटरव्यूज बर ये चैनल ला सब्सक्राइब करो, वीडियो ला लाइक और शेयर करो। मुलाकात करते हैं नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए धन्यवाद, नमस्कार, जय जोहार। जय जोहार।